बोल भरत रामचंद्र की, बोल हनुमंत महाराज की, गोसाई तुलसीदास बाबा की, धर्म की जय, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो, गौ माता की जय, गौ हत्या बंद हो, आज के आनंद की जय। नमः पार्वती पते नमः, हर हर महादेव की जय। बोल भगवती रामचंद्र की जय हो। श्री राम राम रघुनंदन राम राम। राम राम भरतार राम राम। श्री राम राम रण कर्कश राम राम। श्री राम राम शरणं भव राम राम। आइए हनुमंत विराज, कथा कहूँ मति अनुसार। प्रेम सर्गादि धरो, पधारियो पवन कुमार। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु, जेहि दायक फल चार। बुद्धि बल जानिके सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। बोल सियापति रामचंद्र की जय। हल्का सुन। छत्तीसगढ़ के पावन धाम में विराजमान पावन धरती, पावन ग्राम, ग्राम सोनपैरी के पावन भूमि में प्रणाम। राम कथा के रसास्वादन करने वाला, राजा दशरथ के बरोबर धैर्य धारण करने वाला तमाम दशरथ पुरी हमर पिता मन के श्री चरण कमल के प्रणाम। ये मानस मंच के आगू में बैठे माता कौशल्या, कैकई, सुमित्रा बरोबर मोर मैया मन के श्री चरण कमल के प्रणाम करत। अतका सुंदर आयोजन के सृजन करने वाला, भागीरथी बरोबर मानस के गंगा ला घर के, गांव के हर एक घर तक पहुंचाने वाला आदरणीय आयोजक परिवार, मोर कर्कश वाणी ला आप सबके बीच मीठ मीठ लाने वाला आदरणीय माइक ऑपरेटर महोदय जी और ये गांव के डीह डोंगर में विराजमान 33 कोटि देवी देवता के प्रणाम करत श्री राम कृपा मानस परिवार, ग्राम सालिक झिटिया, पोस्ट अर्जुनी, तहसील डोंगरगांव, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ के तमाम युवा साथी मन के डहर ले कोटि कोटि वंदन प्रणाम स्वीकार करना। प्रातः वंदनीय, संध्या स्मरणीय संत शिरोमणि गोसाई तुलसीदास जी महाराज द्वारा रचित श्रीमद् रामचरितमानस, जिनके एक एक दोहे और एक एक चौपाई के माध्यम से मानव के जीवन का कल्याण कैसे हो, इनके हर एक पद पर, हर एक रचनाओं पर, हर एक लेखनी पर देखने और सुनने का मौका मिलता है। आयोजक समिति ने हमें इंगित किया कि पर्याप्त समय के चलते आपको सुंदरकांड की यात्रा करनी है। सुंदरकांड का पावन सा दोहा, पुर रखवार देखि बहु कपि मन किन विचार, अति लघु रूप धरहु निशि नगर करो पैसार। इस प्रसंग के संग यात्रा आखिरी हमारे लाल बत्ती के जलते के समय तक होती रहेगी। पर एकर से पहले मैं निवेदन कर दे रहा हूँ, विशेषकर हमर जम्मो सुनइया मन से, जैसे बिहनिया बेरा हे, त मोला उम्मीद हे तुमन अच्छा से सुनहू, काबर दिन मान के चोरो बरो रहिथे। अउ ओकर बाद भी अगर माता मन ला अगर लगे कि हमर कथा ठसा नहीं परत हे, या हो सकथे हमर बोलई के समझ नहीं आथे, या हो सकथे हमर बजई गवई के समझ नहीं आथे, त निवेदन हे दाई हो, अपन अपन जगह ले उठ के रेंग दो। ठीक हे? फेर एक शर्त हे, शर्त ये, जेला तकलीफ हे ते उठ के जाना, जेला तकलीफ नहीं हे ना, वो जबरदस्ती दूसरा कोचक के भर मत उठाना। बैठे बर रहे ना, असकट लगन नहीं देंगे, ये मोर गारंटी। पर एकर से पहले एक निवेदन कर दो, जहां तक मोर आवाज जाथे, ए छेव से लेके ए छेव तक, एक बात बताओ, ये सालिक झिटिया कथे तेला कोन कोन जानथो? हाथ उठाओ तो। कोनो नहीं जानता, तो मन नहीं जानता। मैं जानता, मैं बताथंव, हमर गांव कथे करे, बड़ा ध्यान से समझना। पूरे संसार में सात महाद्वीप हे और सात महाद्वीप में से एक महाद्वीप जेकर नाम हे एशिया महाद्वीप, और एशिया महाद्वीप के पावन पर्व धाम हमारा। और एशिया महाद्वीप के अंतर्गत बसे छोटे छोटे देश हे। एक छोटे छोटे देश में से एक देश जेकर नाम हे भारत भुइयां, जेला हिंदुस्तान कथन, जेला कथन इंडिया, और भारत माता रानी के पावन पर्व धाम हमारा। और भारत माता रानी के कोरांचल में बसे 29 ठन राज्य हे। 29 राज्य में से एक राज्य जेकर नाम हे छत्तीसगढ़ महतारी, जे धान के कटोरा कथन, वो छत्तीसगढ़ महतारी के पावन पर्व धाम हमारा हे। हमर छत्तीसगढ़ के बखान करत कवि सुरेंद्र दुबे जी महाराज बहुत सुंदर कविता के संग कहने लगे, बोले का, कहिन कि दू के पहाड़ा ल चार घांव पढ़, बोले दू के पहाड़ा ल चार घांव पढ़, अमतहा भात ल खा राम राम जोहर, राजिम में नहाओ मोर डोंगरगढ़ में चढ़, इही ल कहिथे भैया मोर हरियर छत्तीसगढ़, इही ल कहिथे भैया मोर हरियर छत्तीसगढ़। और छत्तीसगढ़ के पावन माटी में 33 ठन जिला हे, जेमे दू घर में पीला हे, टेटको बुधारू रामशीला हे, जेमे एक जिला जेकर नाम हे संस्कारधारी राजनांदगांव जिला, और राजनांदगांव जिला के पावन पर्व धाम हमारा हे। और राजनांदगांव जिला के अंतर्गत बसे चार ठन विकासखंड क्षेत्र हे। चार विकासखंड क्षेत्र में से एक विकासखंड क्षेत्र जेकर नाम हे डोंगरगांव, और डोंगरगांव विकासखंड क्षेत्र हमारा हे। और डोंगरगांव विकासखंड क्षेत्र के अंतर्गत लगभग 145 ठन गांव पड़थे। 145 गांव में से एक गांव जेकर नाम हे पोस्ट अर्जुनी, और पोस्ट अर्जुनी के गांव हमारा हे। और अर्जुनी के अंतर्गत अउ नंगन 11 ठन गांव पड़थे। 11 गांव में एक गांव जेकर नाम हे सालिक झिटिया, और सालिक झिटिया के गांव हमारा हे। और सालिक झिटिया के अंतर्गत लगभग 163 ठन खपरा छानी वाले घर हे, जेमे पांच ठन खपरा वाले घर और दू ठन छत वाले घर हमारा हे, जेमे पांच ठन खपरा वाले घर, दू ठन छत वाले घर हमारा हे। बोल सियापति रामचंद्र की जय। आइए सुंदर चर्चा मानस प्रसंग के, पुर रखवार देखि बहु कपि मन किन विचार, अति लघु रूप धरहु निशि नगर करो पैसार। आज इस प्रसंग पर यात्रा होए से पहले हमारा आप सब माता रानी माँ दुर्गा भवानी को स्मरण करें। और आप सभी को ले चलता हूँ रायपुर जिले से निकलकर सीधे सीधे डोंगरगढ़ माँ बमलेश्वरी के दर्शन किए। डोंगरगढ़ में माता बमलेश्वरी, राजनांदगांव के पताल भरी मैया, दुरुग के चंडी दाई, रायपुर बंजारी मैया, महासमुंद खल्लारी दाई, रतनपुर महामाया मैया, संबलपुर समलाई मैया, दंतेवाड़ा दंतेश्वरी दाई और गांव के शीतला मैया, जम्मो देवी मन ला मनावन, पावन धरती पावन ग्राम, ग्राम सोनपैरी का प्रयास हो। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल साचे दरबार की जय हो। छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। नौ दुर्गा माता जा, नव रूप धर के वो। हे विद्या माता आजा। कई रूप धर के वो चले आवे भवानी भुवन मा वो। चले आवे भवानी भुवन मा। बोल भुवनेश्वरी माता की। चले आबे भवानी भुवन मा वो। चले आबे भवानी भुवन मा। बोल साचे दरबार की जय, बोल श्याम रामचंद्र की जय हो। श्रीमद् रामचरित मानस के पंचम सोपान सुंदरकांड। ये सुंदरकांड ला लिखना भी बड़ा विचित्र हे। काबर ये मानस के जे सुंदरकांड बताएंगे, सुंदरकांड भगवान राम के गलय के, भगवान राम के गलय के मतलब ये मान के चलो कि जिनके वाणियों में भी सुंदरता हो, ये सुंदरकांड। अच्छा, कोनो मन बताइस विचार के कथा हे, तो विचार के कथा अइसे, जेकर विचारे सुंदर हो, ओकर नाम सुंदरकांड। वही में अइसना नहीं हे कि खाली रामे दल वाले मन के विचार सुंदर हे। मैं निवेदन कर दूं प्यारे, रावण दल भी था, लेकिन इतना गंदा नहीं था जितना कि हम लोग हैं। ठीक, लेकिन रावण के दल में जतका हे, सबके विचार सुंदर हे। स्वयं रावण के विचार सुंदर था, जानत रहिसे मरहूं, पर मरे बर मोर 1 लाख बेटा अउ 1.25 लाख नाती तार के मरहूं, अउ तारने वाला अगर कोई रही तो राम, तो राम लंका तक आही, ये विचार रखना रावण जिसका विचार सुंदर था। ओकर पत्नी मंदोदरी अपन पति समझाए, अउ एक मन के चार घाव समझाए ओला, मत कर जी, इस टाइप के अच्छा नहीं लगे, दूसरा के बाई चोरी वोरी करके लाहस, गली निकलथो, छोटका के बाई कथे शरम लगथे। नहीं समझिस, मार के जब आ गई। पत्नी समझाए, विचार सुंदर हे। छोटे भाई विभीषण ने समझाया रावण को, बोले, आप जो कर रहे हैं अच्छा है, लेकिन नीति का नियम कहता है, अगर कोई भी दूत अगर आपके द्वार पर आए या किसी की पत्नी को अगर आपने राजा होकर हरण किया है, तो पंच कन्या में से एक कन्या भावी मंदोदरी है, उसके बाद भी अगर आपकी नीयत में खोट है, तो आपका मरना फाइनल है। काम, क्रोध, मद, लोभ, सब नाग नरक के फंद, आपका विचार रखने वाला विभीषण के विचार सुंदर नहीं हे। एक कुंभकर्ण जे 6 महीना सुतय अउ 6 महीना खाय कथे, जागे, अउ जागने सुतने वाला 6-6 महीना वाले कुंभकर्ण के जगत जननी आदि शक्ति माता अम्बा भवानी साक्षात दुर्गा ल धर के ला हे। तब भोंगाबे, मरबे नहीं बांचस, कुछ नहीं हे तोर। समझाने वाला विचार सुंदर। एक नाम त्रिजटा, जे माता जानकी के सेवा करत बाजू में बैठे रहय अशोक वृक्ष के नीचे में, अउ माता जानकी जब बोले पूरा चांद तारा और आकाश पृथ्वी से आगी और पानी मांगत हे कि बोले काश ये तन ऐसे जल जाए, कोई लकड़ी लाके खड़े कर दे, कोई आगी बार दे, निकल जल के भस्म हो जाओ। त्रिजटा की टेंशन मत ले बेटी, मैं बैठे हूं ना। अगर मेरे रहते रावण तुमको हाथ लगा दिया तो सोच लेना मैं तुम्हारी माँ नहीं। अउ माँ बन के सीता का रक्षा कर दे, एकर विचार सुंदर रहिस। लंका में भी सुंदरता है, लंका के क्वालिटी ही सुंदर है। चारों तरफ समुद्र से घिरे, ऊपर त्रिकूट पर्वत, त्रिकूट पर्वत के ऊपर में जोरदार महल, जहाँ एक देश है, जिस देश के नाम लंका। और लंका के दरवाजा से लेके खैरपा तक, खैरपा समझता अलग अलग। नहीं, मुड़ी मा थला काला कथे तेला पता। खैरपा, राचर, राचर गा। नहीं, दरवाजा से लेके राचर तक, खिड़की से लेके वेंटिलेशन तक, सब एकदम सोना के बकबिक, बकबिक, एक नंबर। बताथे कि जो लंका के जो क्वालिटी, कनक कोट विचित्र मणिकृत सुंदरायतन घना, चहट भट्ट सुभट भिथि चारों पुर बहुविधि बना, गज बाजी खच्चर निकर पदचर रथ बरुधन की को गिने। बोले कोई ल गिने ना जा सके, अतका कन ओकर घर में सेवा करे वाला सेवादार। यहाँ तक बताइन कि गली से निकल लेके महल के द्वार के जात ले हर तरफ चकाचक, कोई प्रकार के कोई गंदगी नहीं। ये लंका थी। और इस लंका का भाव भले ही गलत रहा हो, भले ही मोह की नगर रही हो, पर इसके अंदर में रहने वालों का भी विचार सुंदर था, इसलिए सुंदर था। प्रश्न की यात्रा पुर रखवार देखी बहु कपि मन किन्न विचार, अति लघु रूप धरउ निशि नगर करउ प्रवेश। प्रसंग की व्याख्या केवल अतना है कि हनुमान जी महाराज लंका के भीतरी में खुसरने वाला है। अउ देख दुखा खुसरत हे, से फालतू छा के लड़ई झगड़ा करे बर नहीं गे बेचारा के बर। त जब गिस कथे ना, त एकर ले पहले शक्ति का एहसास नहीं कि मोर अंदर का क्वालिटी है, तो जामवंत जगाया। एक निवेदन कर दूं प्यारे, इस प्रसंग से एक बात सीखना। कोई भी आयोजन हो, कोई भी कार्यक्रम हो, चाहे गांव के सामाजिक स्तर पे हो, व्यवहारिक राजनीतिक स्तर पे हो, जिस दिन बुढ़ापे के साथ युवा रूप के जोश अगर लग जाए, तो गांव की समृद्धि जरूर हो जाती है। अउ जे गांव डोकरा डोकरा मन हमन निपटा डरथन कथे नहीं, ते मन तेकर गांव ना बोहाथे धारे धारे। अउ जेकर गांव में युवा मन कथे नहीं, हमीच मन कर डरबो, उहू मन बोहाथे। एकर सेती निवेदन, संरक्षक के रूप में अगर सियान मन बैठे हे, तो कहीं न कहीं सदस्य के रूप में जवान मन ला होना जरूरी है। अनुभव तभी आएगा। तो बुढ़ापे के पास अनुभव है, युवा के पास जोश है, जामवंत के पास अनुभव था और हनुमान जी महाराज के पास जोश था। जगाया गया कि पवन तनय बल पवन समान, बल बुद्धि विज्ञान निधान। बोले, हनुमान, तुम मुंह लटका कर कोने पर बैठे हो। बोले, क्या सोच रहे हो? उन्होंने कहा, बोले, सोच क्या रहा हूँ, सुग्रीव ने कहा है, बोले, सीता मैया को ढूंढना है। अब सीता मैया देखे नहीं है, तो लाबो कते, तब बैठे हो किस? गलत नहीं, देखे जो नहीं है, तो लाहूं कते ला। ता कैसे करबो? समुद्र आगू डहर हे, त लांघना है। बजरंग बली कहे, तुमन देख ले, मरद कहीं आए नहीं। के गदा ला रहे हो, कोई मारना पीटना है, बता दे बेटा, बेटा पीट दूं। अब ते कबे मोर ऊपर जाता नहीं बने मोर दादा। त जामवंत कथे, बड़े विचित्र के हे हनुमान, तोर बचपना कहानी सुने, वो काला जान में नानपन में जानते तो कहे लगती। जामवंत जी महाराज बोले, तुम याद रखो, हमने अपने जीवन में एक यात्रा की थी और धरती से लेकर जब सूर्य को नापने के लिए निकले, तो जू के सदृश जो वजन प्रतिभानु, लील्यो ताहि मधुर फल जानो, तुमने फल समझकर उस सूर्य को खाने का प्रयास किया और अपने मुंह में निगलने की कोशिश की। तुम इतने बलशाली हो, तुम्हारे अंदर इतनी कैपेसिटी, इतनी ताकत, इतनी पावर है कि तुम चाहो तो एक छलांग मारकर लंका जा सकते हो। तो लंका दूरी कतका है? 100 जोजन। 100 मतलब 100, जोजन मतलब योजन। योजन काला कथे, पहले समझथन, कथा समझे। जैसे एक योजन में जानथव, एक योजन में 4 कोस, एक योजन में 4 कोस और एक कोस में 3 किलोमीटर। ठीक, कोई मन 4 कथे, कोई मन 3 कथे, हमर डहर 3 कथे, तुंहर डहर 4 कथे, 4 के हिसाब से गुणा कर लो। एक योजन में 4 कोस और 4 कोस में, मतलब एक कोस में 3 किलोमीटर। त ये जो 3 किलोमीटर है ना, तो एक कोस के 3 किलोमीटर मतलब 4 तिया, 4 तिया, नहीं बोलो तब अच्छा लगे, 4 तिया 12, मतलब एक योजन में 12 किलोमीटर। अब समुद्र के ए पार से लेके समुद्र के ओ पार के दूरी तय करना है, तो 12 गुनी 100 कतका हो गए? इसने भोग भोग देखथों ना, मोर टेंशन असन लगथे कभू कभू। मतलब ऐसे लगथे कि मैं का मंगल ग्रह उतरे हूँ का, बस। बोलत रहा आनंद जी, मैं बहुत बढ़िया से बढ़िया क्लीन करूँ ये कथा ला, बड़ा बहुत आनंद है। 100 गुनी 12, 1200, ठीक है। समुद्र के एक कोंटा से लेके ओ कोंटा तक 1200 किलोमीटर। तो अतका में जामवंत किहिस कोई जा सकथव? अंगद किहिस कि अंगद कहूँ मैं जाऊँ पारा, अंगद कहूँ मैं जाऊँ पारा, लेकिन फिर लेकिन लग गया। जिमि संशय कछु फिरति बारा। संशय है, का संशय? जा सकथों, आय गारंटी नहीं। तो कैसन टाइप के जवाई होही ले बता? तुम्हार काम बाजार बाजार होथे? नहीं होय। मड़ई वड़ई होथे? होथे। तेहा कभी मड़ई जा सकथों, लेकिन आय नहीं लगे, आय बर तकलीफ होही, तो तोला उठा के ले। तोर गोड़ में गया तो तोर गोड़ में आबे जी। अंगद किहिस जा सकथों, वापसी गारंटी नहीं है। त काबर नहीं आ सकस वापसी? त अंगद के जवाब बड़ा जोरदार, लंका में चल दूं ना, त समस्या ये है कि रावण के पत्नी जिन मंदोदरी है, बोले मंदोदरी मोर सगे मौसी है कि अब मौसी के मया अब्बड़ होथे। अब मैं कब जाने जानथों, छट्ठी घर में 25 दिन छट्ठी पड़थों, तो 25 दिन छट्ठी पड़बे ना, तो एक चीज मैं देखे हों, दुनिया के कोई गाना गा ले, लेकिन सोहर में जब तक गुड्डू मौसी वाले नहीं गावे, तब तक तो रामायण फीका है। ये गाना भर गा दे, गुड्डू के मौसी आए, ओकर मौसी नहीं आए, ओकर नाम झटका आए। इसे तो सब लोग मिर्गी छा जाथे, की जा। तो ओकर मौसी वाले गाना गाबे तो एक नंबर गाना, और ते नहीं गाबे नहीं तो रामायण पर चोर बोल के दी, डोकरी डोकरी मन बोलथे, मैं सुने। हाँ, बोले, मौसी के मया पड़े, अगर चल देंव, अचानक से देख लिस, और देखे के बाद अगर मोला कह दिस, "बेटा अंगद, अब और अंगद हस रे, तोर मित्र है, तोर दोस्त है, तेकर संग पढ़े लिखे है, अक्षय कुमार से मिल ले, मिल के गोठिया ले, और ओकर बाद यहाँ खा पी के जाबे, ऐसने के समय हो जी," तो बोले, "जाना मुश्किल है, मैं नहीं जा सकता।" अब कौन जाही? बोले, एक झन है, पवन तनय बल पवन समान। तो बना बजरंग बली ला याद दिले, जा सकता। बजरंग बली कहते, "ठीक है, जा सकते हो तो क्या कर लेंगे?" बोले, "तुम एक छलांग मारो, तुम लंका पार चले जाओगे, 100 योजन दूर, कोई ज्यादा दूर नहीं है।" बजरंग बली कहे, "चल दूं?" बोले, "हाँ।" अब इतने भाव में हनुमान जी महाराज जाने को तैयार है और जब गए राम के पास आदेश लेने, बोले, "प्रभु, जहूं कहत रहेंव लंका, मिल गे सीता मैया, संपत्ति बताए, मैं देखंव तो नहीं, गीदड़ी दृष्टि हे, बड़ा बड़ दुनिया में आवे कथे, ता जांव?" बोले, "ठीक है।" अच्छा, जब जांव कहिस ना, त जइसने जांव कहिके भगवान के पांव परिस, तो भगवान के पांव परते एक बात कहिस भगवान ला, कथे, "प्रभु," बोले, "तोर चरण के आश्रय मिल जाए, तोर नाम के भजन मिल जाए, फिर लंका जाना कोई बड़ी बात नहीं है।" और भगवान के चरणों में गिरकर, हाँ, बोले, हनुमान जी महाराज कहने लगे, सुन हामी मांगव राम, शांति मांगव प्रभु। कल कुचरबो, जमा तो कुचरो। अब पांचों ठन लगा हाथ, हाँ, गुरु गुरु गुरु। सब जन सब अच्छे, ठीक है, दोनों हाथ उठा के। राधे राधे। ये काय हे? ये सब झन छरियाथे तो तोर ये काय हे कथों? तो ते महूं सोपत हस। तो ते मन दूल्हा हे कथस? अब ये दुल्हिन हे कथस? ऐसे छरिया, ऐसे छरिया, ऐसे छरिया। चलिए, हो जाएगा। चलिए, 1, 2, 3, 4। ला, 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 ला। सुन हामी मांगव राम, शांति मांगव प्रभु। सुन हामी मांगव राम, शांति मांगव प्रभु। सुन हामी मांगव राम, शांति मांगव प्रभु। चरण कमल ला तोरे मांगव, मोर राम रमैया। जिंदगी भर सेवा तोर मांगव, मोर जगत रचैया। जिंदगी भर सेवा तोरे मांगव। जिंदगी भर सेवा तोर मांगव, हे राम रमैया, जिंदगी भर सेवा तोर मांगव। राम चरणों की सेवा मांगते बजरंग बली जा रहे थे, इतने में भगवान राम ने टोका। कथे, बजरंगी, कथे, काय महाराज, कहाँ जात हस? सीता मैया खोजे ला। अच्छा, एक बात तुमन बताओ, बजरंग बली कभू सीता मैया देखे रहिस का? हाँ या ना? देख, बर बिहाव होय तब तो नहीं दिसे, ना कैमरा नहीं लगिस ओकर बिहाव में, ना वो समय ना इंस्टाग्राम, ना फेसबुक रहिसे। त सीता मैया देखे कि नहीं हे जी? त ते देखे नहीं हे त खोजबे कोन ला? समझ से? भाई, ते देखे नहीं त लाबे कोन ला? बजरंग बली कथे, सीता ल देखे? त कइसे जानबे कथे सीता हे? दिख जाही, दिख जाही, अउ का हे? त लंका जाए बर चल दे, तोर मालूम नहीं चलिस कि कोन सीता हे, त फेर रिटर्न वापस आके ओला पूछे बर आबे नहीं, त इही जा पड़ही जवई अवई। एक काम कर, पहले जान ले सीता का हे, कइसन हे, कोन हे। त फोटो वोटो आवे कथे, काला फोटो रही, जान किस कोन हे, जानी गौरी अनुकूल, सियहि हरषहि जाहि कही, मंजुल मंगल मूल, बाम अंग फरकन लगी, जिसके शरीर से चंदन की खुशबू आ रही होगी, वो मेरी सीता है। जेकर पास में जाए ले शीतलता के अनुभव हो और कण कण रोम रोम में आसपास के वातावरण अगर राम राम अगर रटात रहा हो तो समझ जाना वो सीता है। ठीक है, अब अतका कन जानने के बाद भगवान राम ना चिन्हा दिस, एक काम कर दे, अइसने झन जा, मैं तोला एक ठन चिन्हा देता हूँ, अब ये चिन्हा धर के जाबे नहीं तो चिन्हा सीधा सीता ल धरा देबे, वो चिन्ह नहीं कि ते कोन अस का अस तो तोला नहीं चिन्ह सके, नहीं तो माया रूपी कोनो होय के, तो एक काम कर, चिन्हा धर। चिन्हा भी का दिस? मुंदरी। का दिस? मुंदरी। मुंदरी मतलब, मुंदरी मतलब, हैं? काला अंगूठी, रिंग ला कथे, अंगूठी। मुंदरी मतलब अंगूठी, अंगूठी मतलब रिंग, और रिंग मतलब अंगूठी, अंगूठी मतलब मुंदरी। कुल मिला के अंगूठी मुंदरी ताय। अंगूठी दिस, अंगूठी धरे के बाद हनुमान जी महाराज अपन मुख में दबाइस, मुख में दबा के हनुमान जी महाराज के यात्रा चालू हो गए। और यात्रा भी कहाँ की? बोले लंका। लंका का है? मोह के नगर। बजरंग बली कौन है? ज्ञानिनाम अग्रगण्यम। बोले, जे ज्ञानियों में एक आय, ज्ञानी व्यक्ति ही जा सकता है। ये मान के चलो, अगर कोई सोनपैरी के कोनो एक आध झन ला पाकिस्तान में जात हे, मैं भारत के हरंव, मैं छत्तीसगढ़ से आंव, सही पता ही, त भगवान कसम जिंदा वापस नहीं, धोक धाक के भेजही। मानथव नहीं? अच्छा, वहां जात हस त ताकत वाले भी जा, दिमाग वाले जा। अच्छा, कहूं कहूं जगह लड़े लगे, कहूं कहूं जगह दिमाग भी लगाए लगे। बजरंग बली ओतका कन करे, तुम्हर हमर संग चल देते नहीं, भगवान कसम लाश वापस आती, लेकिन हमर वापस नहीं आती। त बजरंग बली इसमें थोड़ी है जी। मनोजवं मारुततुल्यवेगं, जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं, वातात्मजं वानरयूथमुख्यं, रामदूतं शरणं प्रपद्ये। केवल संत का दर्शन ही करना था रावण की लंका के लोगों को। इसलिए संत रूपी हनुमान जी महाराज जा रहे हैं। और निवेदन कर दूं, जिस विश्वास से जा रहे हैं, ये विश्वास साधारण विश्वास नहीं है। केवल राम का विश्वास नहीं या केवल बजरंगी का विश्वास नहीं, माता भक्ति को पाने का विश्वास है। और निवेदन कर दूं प्यारे, जब तक मानव के जीवन विश्वास नहीं, तब तक ज्ञान के प्राप्ति नहीं हो सके। मानस एक बात की कि बिनु विश्वास भक्ति नहीं, तेहि बिनु द्रवहि न राम। विश्वास है तभी भक्ति रूपी सीता है, और जिसके जीवन में सीता है, उसके जीवन में राम है। बोल सियापति रामचंद्र की। तो ज्ञान की प्राप्ति करने के लिए भक्ति का सहारा लेना है, और भक्ति की प्राप्ति करने के लिए विश्वास होना चाहिए। तो विश्वास कैसन? एक ठन विश्वास हमर छत्तीसगढ़ में अब्बड़ चलत हे, है नी? शंकर भगवान पन रोके वाले, वो अड्डा रोकथो तो नहीं रोको। अच्छा, रोकथो, हमर डाहर अब्बड़ रोकथे। अच्छा, एक पानी रोके वाले सिस्टम चालू कते कर ले हो? हैं? ये प्रदीप मिश्रा महाराज आहे, ते करे। ये मिश्रा जी आए के बाद में एक चीज देखे हों, वो गांव गांव नहीं, पानी रोके वाले पलपला रोके। अलकरहा रोकथे भगवान कसम। ये रोकथे तीन लोटा ये, और ये पांच वाला ये। महूं रोकथों एक। ते पानी रोके वाले सिस्टम चालू कर ले, चालू कर ले होइस, त हमर हाले को साहब सूर्या करा। पहली बार छत्तीसगढ़ में मिश्रा जी हमर गांव में आइस, हाले को साहब हमर तीर में। मैं नहीं गे रहेंव, मन बताथे, बड़ भीड़ राहय कथे, तो आयोजक समिति के संग इसने गोठ बात होत रहिस होही। महाराज जी कथे, बोले, महाराज जी, हमर घर में पूजा पाठ होथे, लेकिन कमती होथे, त कते मन करथे, कते मन नहीं करे। बोले, बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके। बोले, कैसे? त दिया लेबे त पैसा, तेल लेबे त पैसा, पोनी लेबे त पैसा, अगरबत्ती लेबे त पैसा, नरियर लेबे त पैसा, केरा लेबे त पैसा, खीरा लेबे त पैसा, दूध लेबे त पैसा, चना दार लेबे तब पैसा, सब में पैसा लगथे, बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके। मिश्रा जी कथे, एक ठन काम करबो। बोले, का काम? फोकट के चलही, त छत्तीसगढ़ में फोकट के चलथे? नहीं चलथे, पूरा चलथे। कैसे? चाउर मिलथे, फोकट झोंक। तोर का कंडीशन हे? देथे तोला कि अलग देथे? फोकट के देथस, पैसा वैसा देथस? त फोकट नहीं कहा, देखथस बस। इको कम कर, इको कम कर। चाउर मिलथे फोकट के, नमक मिलथे अउ फोकट के, फोकट, फोकट बोलत रहा बस, कुछ नहीं तुम्हारा काम होता, बस फोकट कहा। चाउर मिलथे फोकट के, नमक मिलथे फोकट के, 40 के शक्कर सतराम खात, आधा के काला फोकट के, 17 मतलब आधा, एक आध कन बुद्धि लगाओ, आप बता दो। चाउर मिलथे फोकट के, नमक मिलथे फोकट के, 40 के शक्कर सतराम खात हन आधा के, लइका पढ़ाथे फोकट में, स्कूल ड्रेस मिलथे फोकट में, मध्यान्ह खाना मिलथे फोकट में, सियान के तन पेंशन मिलथे फोकट में, माइलोगिन मन 1000 झोंकत हो। ये फोकट नहीं है, महा फोकट। फोकट जी, ये महा फोकट। त मैं कभू कभू सोचथंव, जब सरकार ह इकर मन बर महतारी वंदन ल खोलिस होही, जब सरकार माता मन बर महतारी वंदन ल खोलिस होही, त हमन पुरुष मन तो घलो चपके हन का? हमन तो वोट देन। त जब इकर मन बर महतारी वंदन खोलिस, त हमरो मन बर एक ठन महतारा वंदन नहीं खोलतिस जी? खोलना रहिसे, नहीं खोलिस। कम से कम हमन ला 1000 देथे, हमन ला 500-500 देथे। नहीं दे। अब मिश्रा जी कथे, जब अतका कन फोकट चलथे, त एक ठन फोकट ला अउ जोड़ो। बोले, का? एक लोटा जल और सारी समस्या रुकवाथे भला भला। जब लगी तब जाग भग भग रुको। शंकर भगवान को टेंशन में रहने लगथे, कहूँ कहूँ मत गो। जे जाथे ते बाल्टी बाल्टी रुको कथे जी। इसने बैठे तौर पर बाल्टी परोगे तो दिमाग खराब नहीं होही? होना चाहिए। निवेदन कर दूं, शायद इस बात को प्रदीप मिश्रा ने नहीं कहा होगा, मैं कहा था तोर गांव बैठ के, रोज जा, रोज भगवान शंकर के सीने पानी रुको, लेकिन तोर घर के सास एक गिलास पानी बर तरसथे, बोले, एक गिलास पानी पियाय के औकात हमर नहीं है, अते भला भला शंकर भगवान पानी रुकोथस, तो बखरा नहीं मिले, ते लिख ले बैठे बैठे के बता। हाँ? फिर तोर घर के सास ला गिलास पानी पिया और एक आध कन बांच जाए, चलो शंकर भगवान के शिवलिंग में जाके रुको, तो ये पानी रुकोना सार्थक है। तेकर सेती कोनो कवि किहिन कि इंसानियत इंसान को इंसान बना देती है। इंसानियत इंसान को इंसान बना देती है, लगन हर मुश्किल को आसान बना देती है। वरना, अरे वरना कौन जाता मंदिरों में पूजा करने? विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है। विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है। केवल छोटे से विश्वास से ये पत्थर नहीं होता है। भगवान राम बजरंगी पर विश्वास करे। अब सोच कर देखिए, जिस पर भगवान का विश्वास हो, उसकी कृपा कैसी होगी। मानस के प्रसंगों की यात्रा हो, इससे पहले छत्तीसगढ़ के एक पारंपरिक विधा से जुड़े भोजन के संग जुड़े, फिर प्रसंग की यात्रा। बोल सियापति रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय हो। धन धन रे मोर किसान, धन धन रे मोर किसान। मैं तो तोला जानेंव संगी, मैं तो तोला समझेंव भैया, तैं तो हस भुइयां के भगवान। मैं तो तोला जानेंव संगी, तैं तो हस भुइयां के भगवान। झुमर झुमर के, झुमर झुमर के नाचो रे संगी, आज हमर झुमर झुमर के, झुमर झुमर के नाचो रे संगी, आज हमर झुमर झुमर के। माई पहुना दया माया जोरे हो। बोल शंकर भगवान की, बोल श्री रामचंद्र की जय हो। हनुमान जी महाराज की यात्रा प्रारंभ हो चुकी है और मोह के नगर में जाने के लिए बोले, देह रूपी देहाभिमान समुद्र को त्यागा गया है और लांघ कर जाना। अच्छा, एक चीज बड़ा विचारणीय है, जब बजरंग बली उड़ा के लंका जा सकत रहिस हे, त वो पखरा वखरा, तौरा तौरा के सेतु बनाए के जरूरत नहीं रहिस हे। भगवान राम चुपचाप बैठतिस, ओकर कंधा में टप ले जाके रावण ला मार के आ सकत रहिस हे। आ सकत रहिस हे जी? जब बजरंग बली के उड़े के ताकत हे, बैठारे के ताकत हे, ओतका कन वो 100 योजन में एक घाम लांग सकथे। पर एक चीज है, बजरंग बली की यात्रा लंका तक गई, लेकिन लंका तक जाने के लिए, सीता मैया को ढूंढने के लिए भक्ति की यात्रा में जब बाधाएं जो आई, ये एक नहीं, तीन तीन ठन बाधा आया है, सुरसा, सिंका और लंकिनी। मतलब एक चीज है, जिस दिन जीव अपने जीवन में भक्ति की यात्रा प्रारंभ कर दे और जिस दिन राम को या इस भगवान के हरि के स्मरण के लिए अगर निकलना चालू कर दे, तो याद रखना प्यारे, उस दिन उनके रास्ते पर बहुत सारे बाधाएं आना चालू हो जाती हैं। एक झन उपास बस रही जाए, उपास रही जाए फिर नहीं, तब पड़ोसी जन मन बड़ तकलीफ है, आज उपास हस? हाँ उपास हूँ। तो काबर रथस वो? नहीं सहे वहे नहीं, तो तोला का दिक्कत है? वो उपास हवे। त ते पूजा करबे तेन तकलीफ दूसरा ल हे, ते उपास हवे तेन तकलीफ दूसरा ल हे, मतलब तोर भक्ति करे दूसरा ल पसंद नहीं। हनुमान जी महाराज की यात्रा गई और जब निकले तो बोले तीन बाधाएं, इसमें एक बाधा इस प्रसंग के संग कि पुर रखवार देखी बहु, पुर रखवार देखी बहु। पुर मतलब लंका, रखवार मतलब रखना, रक्षा करने वाला। लंका में रक्षा करे बर अब्बड़ झन रहिस कथे। अउ अतका कन ला बजरंग बली ह मैनाक के पर्वत में एक घांव जंप मारिस, पर्वत नीचे धंस गे। जतका बचिस ओतका में तंग ले खड़े होके देखत हे। अउ जहां तक नजर गिस, लंका ल निहारत निहारत देखिस, बतेस कि पुर रखवार देखी बहु, कपि मन कीन्हा विचार, मन से विचार करे। अच्छा, मानस में बजरंग बली दू विचार करिस, एक हृदय के विचार और एक मन के विचार। मन के विचार वहां होना चाहिए जहां मोह की जगह पर हो। मतलब अगर साधारण शब्द में कहा जाए, व्यवहारिक रूप से कहा जाए, तो मैं माता मन ल बता दूं कि जब भी तुमन लुगरा ले बर जाओ, एकदम सरल शब्द में समझाता हूं, 1000 रुपया के सोच के गे हो ना, तो ओतकी के धर के आ, ये 1500, 1700 धर के मत आ। कर्जा कराए वाले मत करो कहा था। काबर लुगरा वाले जे बेचथे तेकर स्टाइल बड़ा खतरनाक होथे। ते हम जानत हन, हम भोगे हन कई घाव ले, हम 250 जाथन त। तो चल भर दे। अउ निकालही नहीं, कतका बजट के चाहिए? ज्यादा नहीं, 500-700 तक के चल जाही। अउ तो पहली का करथे जानथस, वो पहली 1000 रुपए के देखाही। ये देखिए, ये आपके लिए बहुत अच्छा लगेगा, पट्टी जबरदस्त है क्या? अउ चमकत बहुत ज्यादा जोरदार है, आप ये रख सकते हो। ज्यादा नहीं, डिस्काउंट करके 900। नहीं, मजा नहीं आथे, कमेच वाले ल देखा। दू तीन घाव देखाए के बाद जब ते पसंद कर डरबे नहीं, ले, अब इच ल रखूं कहिके, त दुकान वाले जे बेचइया तेकर दिमाग बड़ा खतरनाक। काउंटर में जाए से पहले, दीदी, एक ठन लुगरा अउ जबरदस्त वाले आहे, अभी नवा ट्रेडिशन चलत हे, एला ऐश्वर्या राय पहन के देखा रही थी, मैं देखा तो बहुत अच्छा लगे तोला। 1700 के लुगरा ला के देखाही, एक नंबर है बाबू, रख ले, तुरंत रख डरियो। इसलिए निवेदन, आप किसी ऐसे जगह पर जा रहे हो जहां पर आपको नुकसान होने वाला हो, तो आपके मन को संयमित होना जरूरी है। यहाँ हनुमान जी महाराज लंका में जाने से पहले मन को बांध कर गए, और जब सीता मैया से मिलिस तब कपि कर हृदय विचार जब दीन्ह मुद्रिका डाली तब, जब अंगूठी ल दीस त हृदय के विचार। जब भी माँ के सामने जाओ, जब भी अपनी माता के सामने खड़े हो जाओ, तो माँ के सामने अपने हृदय से माँ से बात करना, मन से नहीं। मन करी त गोठिया ले, मन करी त नहीं करी, ऐसे नहीं होना चाहिए। हृदय से माँ के संग गोठ बात होना चाहिए। और जिस दिन हृदय से बात माँ के साथ हो जाथे, वो दिन माँ और बेटा के रिश्ता बड़ा मजबूत हो जाथे। बोल श्रीपति रामचंद्र की। अब रिश्ता हमारे भी खटास। और हनुमान जी महाराज क्या विचार किए? विचार रखना कि अति लघु रूप धरहु निसि, अति लघु रूप, अति काला कथे? एक ठन अति के मतलब होथे जरूरत से ज्यादा। अति कर डरे गा, अइसे कथे ना, जरूरत से ज्यादा। एक अति के मतलब सूक्ष्म से सूक्ष्म, लघु रूप मतलब छोटे से रूप बना के जाना है। कब? रात के अंधियार में। और जब रात के अंधेला में जाओ और नगर में प्रवेश करो, तो एक चीज है, मोला देखे कोई नहीं, टप ले जाहूं, टप ले आहूं, मोर काम बन जाही, बात खत्म। अतका सोच के, सोचे विचारा। लेकिन जइसने बजरंग बली छोटे बने, त कतका छोटे, मसक समान रूप कपि धरि। अब एक शब्द पकड़ना, मसक समान। मसक मतलब समझता हो? मसक, मसक। हैं? ये टोटा मास्क वाले नो है ना? मसक मतलब मच्छर, ठीक है? मच्छर बरोबर छोटे से बन के जाहूं, कोनो ल नइ दिखे। अच्छा, एक ठन बात बताइस कि मसक के मतलब काकरो मन में शंका मत हो, ठीक? काकरो मन में शंका मत हो, अतका छोटे। अच्छा, जब मच्छर बरोबर बन के गीस, विचित्रता देखना, एक कथा में भी बोलत रहे हों, ये कौन गाँव है? पगबंदी करके जालबांधा करा, अभी बीच का छठी में जाना है सांझ को। त ये प्रसंग में गोठियाने के, इस प्रसंग अच्छा गोठ बात आती से। मतलब एक ठन ना, उतरे के बाद एक ठन भाई मोर के मिलिस, मोला कथे, "भैया, मोला एक ठन बात तोर कथा म समझ नहीं आइस।" त काय बात? ते बजरंग बली मच्छर बन के गीस केहेस, मच्छर अतिक बड़ बोले, "हव, केहेस तो।" त मच्छर ह ज्यादा ज्यादा कतका बड़ रिहिस होही? अतकी बड़ रिहिस होही, बोले, "हव, अतकी बड़ रिहिस होही।" त एक ठन बात ल मोला पता रहिते का, त का बात? बजरंग बली त अंगूठी धर के आवत हे का? हव, आवत हे। अउ अंगूठी कहाँ रखे रहिसे? मुंह म चपके रहिसे। त एक बात मोला बता, जब बजरंग बली अंगूठी मुंह म चपक के आत हे, त मच्छर बरोबर बन के गीस, त अंगूठी कहाँ रहिस होही? ये ना तर्क है। अउ कुछ हद तक गलत घला नहीं। भाई, अगर मच्छर बरोबर बन के आत हे अंगूठी, त अंगूठी त मच्छर ले बड़े रथे का? त बोले, मच्छर बरोबर बन के आत हे, अंगूठी कहाँ रहिसे? मैं कहेंव, एकर बारे में जानबे नहीं करंव, मैं खोजहूं के बताहूं तो। एक ठन सवाल पूछे, बड़ा खतरनाक वाले। अहू ठीक है भैया, फिर बजरंग बली जिहां जाथे, गदा धर के जाथे, त जब बजरंग बली मच्छर बरोबर नानचुन बनिस होही, त ओकर गदा कहाँ रहिस होही? कथे, मैं कहेंव, मोर गदा मिलन तो पक्का दू तीन गद कर देते हैं। ये पूछे वाले बात है जी। वो बजरंग बली मैटर तोला का करना है? ते चुन, सुन रे, 100 रुपया देना है, दे, खत्म है ना। तो नहीं, वो तर्क कुतर्क है, तो वो पेट में रहेगा। बड़ा विचित्र है। मसक समान रूप धरि, छोटे से रूप बना के, लेकिन शायद मुझे लगता है, अगर भक्ति की खोज करनी हो और कोई सामग्री आप लेकर के जा रहे हैं, तो ये महत्व नहीं रखता प्यारे कि आप भगवान के दरबार में जा रहे हैं और आप अगरबत्ती जलाएं। ये जरूरी नहीं कि दिया जला। और सबसे बढ़िया तो सनातन धर्म ये है, मैं पूरे भाव के संग कह दूं कि हमर सनातन में नहीं, ते उपास रबे त ठीक, नहीं रबे त ठीक, ते अगरबत्ती जलाबे त ठीक, नहीं जलाबे त ठीक, तिहार मानबे त ठीक, नहीं मानबे त ठीक, गणेश दुर्गा मड़ाबे त ठीक, नहीं मड़ाबे त ठीक, ओकर बाद भी हम हिंदू हैं। अउ दूसरा जगह में ते चल के देख, अन्य धर्म में जाके घुस जा, बोला, जब तक ओकर ग्रंथ के नॉलेज नहीं होय, तब तक वो ह कभी अपन धर्म के स्वीकार नहीं हो सके। हमर लइका मन आज तक हनुमान चालीसा नहीं जाने, वो कोचक के पूछ ले, लाल कपड़ा वाले नहीं। हाँ, वही कोचक के ले। हाँ, भैया। ये डहर देख। बजरंग बली जानथस कोन हे तेला? ये ना। अच्छा करत हस। गांव भर के मन तोला देखत तोला अच्छा लगत हे। कहीं रहे काकर लइका, मस्त बिचारी हे। प्रसन्न हो तोर से, मांग का मांगबे। इते सुनत रह, मस्त बात बतात हे। बजरंग बली किस ना, त नानचुन बन के किस, जानथव मिलिस कोन? नाम लंकनी, असम में लंकनी मिले, नाम लंकनी एक निशिचरी। अच्छा, लंकनी ना बजरंग बली से कम से कम 10 गुना बड़े रिहिस हे। एक एग्जांपल से समझना। देखो, मैं प्रैक्टिकल करके समझाता हूँ। ये का हे? जोर से। ये का हरे? लंकनी हे, काला बाटा ले। कथा चलत ला देखो पहली, कथा में ध्यान दो। ये का हे? लंकनी। बजरंग बली कतका बड़ बन के जात हे? रहा गया। लांग धरे हस? आओ। मैं एक चीज बता, बहुत अच्छा समझ। ये हो गया, नहीं। ये धरे हो ते दिखत हे? नहीं दिखत हे, दिखत नहीं दिखत हे, नहीं दिख सके, अपन आँखी अभी बंद हे हमन के। अब ये बाटल अउ ये बजरंग बली, अतकीच बड़ बन के मान के चल, अतकीच बड़। अगर बजरंग बली एकर गोड़ के नीचे बुलकही अउ रात के अंधेरा में, तो दिखही का? नहीं, हमर नजर से नहीं दिखे। जानथव काबर? वो एकर सेती कि हमन ला जिंदगी में पहरेदारी करे बर आबे नहीं करिस। अगर कोई सुते ना, अगर कोई पहरेदारी करे बर खड़े कोई पहरेदार, तो निवेदन कर दो, तो घर में अगर कोई सीमेंट अउ धान के बोरी माड़े नहीं, वो कब फंसके तो पता नहीं चले। तो जबकि पहरेदारी करे बर खड़े चल, लेकिन लंकनी से नहीं दिसे, हल्का सा सू भी आवाज आना तो तुरंत आंखी खुल जाए। ये लंकनी छोटे से रूप में बजरंग बली। अच्छा, एक बात और बता, ये बजरंग बली है और ये लंकनी है, दोनों में झगड़ा होई, कौन जीती? लइका मन से निवेदन विशेष कर, ये लंकनी है, समझ आथे? अरे बजरंग बली, दोनों में लड़ाई होई, कौन जीती? ही कथे। का चीज के टेंशन है तोला? हाँ, नहीं, दोनों झन ला कहाथों, कर मत देखा, तो मुन कहा। अरे, ये दोनों में लड़ाई होई त कौन जीती? कौन? ये काबर छोटे जी? भाई, ते नानचुन हस, मैं बड़े जान हूँ, ते मैं दोनों झन लड़बो त कौन जीती? मैं जीतूँ नहीं? मैं जीत जाऊँ। ये छोटे से बन गए, ये लंकनी बड़े जान। अच्छा, लंकनी जब बड़े जान है, बजरंग बली छोटे हैं, लेकिन एक चीज है, चाहे छोटा हो या बड़ा हो, जिसके अंदर अगर ताकत हो, तो याद रखना प्यारे, छोटा से मच्छर भी 75 किलो का आदमी निपटा देता है। नानचुन 1 ग्राम के चांटी कुंटल भर और कुंटल नहीं, टन भर हाथी निपटा देथे। तो छोटे भी कभी, मतलब, छोटा समझ के लड़ना मत और मोटा समझ के डरना मत। चाहे तो बजरंग बली मार सकत रहिसे, अउ प्रैक्टिकल से समझना, वो ज्यादा अच्छा समझ ही। देखा तो नहीं। जैसे मान के चलो, ये बजरंग बली, का है? बजरंग बली। ये का है? लंकनी है। एक बात बता, ये हथौड़ी ला मोबाइल मारहूं ता या मोबाइल ला हथौड़ी मारहूं ता, काकर डिस्प्ले चटकही? मोबाइल के चटकही नहीं। बजरंग बली सन लंकनी टकराही ता, ये लंकनी बजरंग बली सन टकराही ता, फूटना लंकनी के मुड़ीच ला हे। तभो लंकनी अपन होशियारी नहीं मारे, नहीं छोड़िस। नाम लंकनी एक निशिचरी, सो कहा चलिस मोहिंदरी। हनुमान जी महाराज छोटे थे, लंकनी बड़ी थी, और बड़े होए के बाद जो 10 गुना बड़े हे। वो बजरंग बली के जात के नहीं से, और जैसे ओकर पैर के नीचे से बुलक के जा रहे, वो कम लंकनी देख के कहते बोले, "हाय, रुक, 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 रुक। Where are you going?" Bajrang Bali कथे, "नथिंग, भीतरी कोती जाएंगे।" "Why?" "घूमे बर जाएंगे।" तो तोला कोई सिखाए नहीं है का चीज? काकरो घर खुसरे से पहले पूछे लगथे। तो बजरंग बली कथे, "सिखाए हे, लेकिन लंका तोर दादा के।" हमर कंपनी के हरे। कंपनी में समझा था, सोना के लंका काकर रहिस हे? सोना के लंका काकर रहिस हे? रावण के नहीं, शंकर भगवान के। अब बजरंग बली कोन हे? शंकर स्वयं केसरी। तो मोर घर में खुसरे बर तो पूछे लगे। अब अतका तो जानथो लंकनी का कहिस? बोले, जानहि नहीं मरम सठ मोरा, मोर आहार जहाँ लगी चोरा। बोले, ऐ मूर्ख, तुझे ये नहीं पता कि किसी के घर के अंदर जाने से पहले परमिशन ली जाती है। और दूसरा चीज, ते अतका कर जुबान लड़ाथस, तो मालूम है कि काकर सामने खड़े हस? बजरंग बली जब तक छोटे तब तक लंकनी फूटा नहीं मारत हे, अब मारत के बाद लंकनी बड़े जान, बजरंग बली छोटे छोटे, तो छोटे में बजरंग बली लंकनी कहत हे, देव, देव। बजरंग बली कथे रहा ले। और जैसे में मूर्ख कहिस नहीं, बजरंग बली कथे अब रुके रह, मोर औकात तोला देखात हूँ, कइसे अटियाइस। और जब बड़े जान बनिस नहीं, त ये बाटल अतका बड़, मतलब ये बाटल अतका बड़े जैसे लंकनी रही के, और ऐसे दंदन दंदन बढ़ते कि सो खंभा ल बड़े जान टावर लाइन असन, लंकनी मुंह फार, अरे बाप रे कथे। और जैसने अरे बाप रे के मुंह फारिस ना, तो बजरंग बली बड़े जान और लंकनी नाने चुप। अब वो छोटे से दिखत ओकर सामने। अब बजरंग बली कथे दे। लंकनी टेंशन में। अच्छा, बजरंग बली ये गुस्सा नहीं है कि लंकनी एक नारी हरे, मारो कि नहीं मारो, लेकिन वो ये गुस्सा ये है कि वो मूर्ख कहत हे, सठ मतलब मूर्ख। एक प्रश्न और उठे जगह में, रावण की सभा लगी थी और रावण की सभा में एक सवाल किया गया, उनके मंत्रियों ने पूछा, महाराज, हमारे पास एक से बढ़ के एक धुरंधर है, पहली चीज तो ते खुद ताकत वाला, जेकर पाँव के नीचे में यमराज सुते हो, जेकर छाती में पाँव रखे हस, जेकर घर में शनि घलो उल्टा लटके हो, जेकर घर पानी भरे बर नौगरा तो सामने आत हो, ओकर बाद भी तो डराथस किस? बोले, मौत से डर है। रावण को डर था तभी इतना सारा कंडीशन था। अच्छा, खुद अपन आप में अतना बलशाली होए के बाद गेट में एक लंकनी रखे, एक माईलोगिन हे, त पूछिन गा, साफ बात बढ़िया है महाराज, तोर कर एक से बढ़ के एक धुरंधर हे, ओकर बाद ते गेट में एक माईलोगिन रखे हस, का बात? जैसे सोनपैरी वाले मन से निवेदन कर दें, अगर तुम्हार गांव में पेंदरा ला खुआरी करे बर कोई चुनना है, त कते मन ला चुनहू, पुरुष ला कि महतारी मन ला? तुम्हार गांव में अगर बेंदरा पदोवत हे, त बेंदरा रखवारी करे बर कते मन ला चुनहू, पुरुष मन ला कि महिला मन ला? कथगा? त तुमन नइ खेदार सको बेंदरा ला, एमन नइ खेदार सके, एमन बोलथे भर। अउ हुरहम को भेज देबे नहीं, त नइ जाए के नहीं, जाथे बिचारी मन जाथे, डंडा धर के जाथे। अउ जइसने बेंदरा 100 मीटर दूरिया ले देखे ना, तो दूरिया ले, हाय, हाय, होथे। लंकनी ला, माईलोगिन ला गेट में रखे हस काबर? शायद रावण का जवाब सुने, और रावण के जवाब से अगर आपके हृदय में भावना पैदा हो जाए, मैं गारंटी देता हूं, रावण जैसा ज्ञानी अगर भारत की तारीफ कर रहा हो, तो भारत तो विशेष देश ही होगा। रावण जो बात कही, ये बात आपके हृदय तक पहुंच जाए, मैं इस बात का आप सबके बीच रख दूं कि रावण ने कहा, जानता हूं कि सामने गेट में खड़े लंकनी एक माईलोगिन हे, लेकिन पूरा सभासद या पूरा मंत्री ये नहीं जाने कि भारत से कोई भी युवा, भारत के कोई भी पुरुष या भारत के सैनिक अगर सीता ला खोजे बर मोर लंका आथे, एक एक राक्षस, एक एक पुरुष ला मारे के दम रखथे, लेकिन भारत के युवा, भारत के पुरुष, भारत के सैनिक कभी नारी के ऊपर हाथ नहीं उठा सके। तेकर सेती मैं ओकर नारी रखे। बोल सियापति रामचंद्र की। क्या है भारत का देश? यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः। क्या है भारत? सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग्भवेत्। काकरो घर लड़ाई मत हो, ये सोच रखने वाला भारत। चार दिन आगे चादर और फादर वाले मन हमन ला निपटा दिस। बात बहुत गहराई बोलत हों, समझना। कोनो चादर चढ़ाव के सब बदल दिस, कोनो मन अपन धर्म परिवर्तन कर दिस, अउ करिस भी कामे फादर में। एक बात मैं गर्व से कहूं, गर्व है हमको कि हम हिंदू हैं, और ऐसे हिंदू हैं कि जहां के देवताओं में कोई क्वालिटी की कमी नहीं, हर प्रकार के रेंज वाले देवता है। पैसा चाहिए, लक्ष्मी पूजा कर ले तो पैसा पैसा मिलेगी, मन में श्रद्धा है ता। कोई चीज के कमी है, अलग-अलग हर क्वालिटी के, हर प्रकार के भगवान तो कर हावे। और बता दो, सनातन में ऐसे भी भगवान हैं जो बाणों की शैया में सोकर कई दिनों तक अपने प्राण को बचा कर रखे थे, जिसका नाम भीष्म पितामह। गंगा के तीर में भीष्म पितामह बोले, बाणों की शैया पर सेज कर सोए थे और उस नुकीले बाण की शैया पर सोए सोए न जाने कितने दिनों तक जी कर रखे थे। लेकिन एक जगह वो आया, चार ठन खीला मारे के बाद एक ओकर भगवान उराम गे। नहीं होइस? चार खीला मारिस, ओकर भगवान उराम गे, वो गॉड। अउ हमर बांध में सुते ते ह फोकला हे। त तोर देवता देवता हे, हमर देवता देवता नो हे। इसने होत नहीं। जब एक लोटा जल चढ़ाए तो साइटिका ठीक हो जाथे, तो दुनिया भर में जास का मतलब। ठीक है भाई, तोर घर में पूजा कराए, तोर घर के मरी मसान भगा जाथे, तो का कर? अच्छा, एक बात तो बताता हूँ, ये बदलथन काबर जानथव, समस्या से तेकर सेती। हमन इतना कमजोर हन कि अगर घर में कखरो तबीयत खराब हो जाए, तो भगवान करे। काकरो घर कोई दिक्कत आ जाए, भगवान करे। तोर घर में कर्जा आ गे, भगवान करे। तोर घर टूटत फूटत हे, भगवान करे। अउ ते जब 31 में धान भी बेच के खा खा के मरत झपात था, बोला ते करे, नहीं होते। जब परिस्थिति बदले तो इंसान भगवान बदल देता है। मैं निवेदन कर दूं प्यारे, जब भगवान राम के भाई लक्ष्मण को मूर्छा आने पर उसके लिए संजीवनी बाटी बूटी लाने के लिए जब वैद्य के पास जाया जा सकता है, द्रोणागिरी पर्वत हनुमान को भेजा जा सकता है, जब मेडिकल से दवाई लाने के लिए हनुमान जा सकते हैं, तो तोला पैरासिटामोल खाए के जरूरत नहीं पड़ी। स्वाभाविक है ना भाई? जब लक्ष्मण ला मूर्छा होइस, मानस में एक भाव हे भी, किष्किंधा कांड के पहली मंडली रात में बोले रहिस होही, खुले रहिस ते बतात हंव। सुग्रीव कोट कोट ले मारिस बाली एक दिन पहली, अब मारिस न तो ओकर रोम रोम कण कण में दर्द, अउ जब दर्द होइस नहीं, तब बताथे कि ओकर दर्द अतका दर्द के असहनीय दर्द, वो अतका भगवान का कि जानथव, बोले टेंशन मत ले, लुका के मारहूं केहे, नहीं मार पारे सुग्रीव, तोर संगवारी अउ मित्र, तोर दर्द ला खींचे जिम्मेदारी मोर। सुतई सर से लेके पांव तक हाथ में रेंगई, अउ हाथ में रेंगाए के बाद सुग्रीव के शरीर के दर्द ह खत्म हो गे। लेकिन जब लक्ष्मण जी महाराज जो ओकर सगे भाई हे, जब ओला काल सर्प के बाण लगिस, तो ओतके जन भगवान राम ला सारना रहिस ना, सारना रहिस ना, नहीं सारिस। पूछिस काबर नहीं सारे? भगवान कहिन, कहीं पर अगर दुआ की जरूरत पड़ती तो वहां दुआ जरूरी है, और जे जगह दवा चाहिए, तहां दवा जरूरी है। मोर भाई अगर मूर्छा हे, तेकर बर डॉक्टर चाहिए, डॉक्टर बलाए लगही, डॉक्टर बला, दवाई लाए लगे, दवाई ला, अउ दवाई खवा, त ठीक होही। एक निवेदन कर दूं प्यारे, केवल भगवान शंकर के शिवलिंग में जल चढ़ाने से आपका तबीयत ठीक नहीं होगा। कर्म करिए, क्योंकि कलयुग कर्म का भाव है, कर्म का युग है। और एक विशेष भाव आपसे कह दूं, अगर तबीयत खराब हे ना दाई हो, तो आप कुछ मत करो, पहले अच्छा डॉक्टर कर जाओ, अच्छा इलाज कराओ, अच्छा दवाई खाओ, अउ ओकर बाद अगर ठीक नहीं लगे तो भगवान के भजन करो, आपके स्वास्थ्य जरूर ठीक होही। लेकिन हमन खाली भगवान के भरोसा बइठे हन, का पता भगवान तोर भरोसा बइठे होही, हो सकता है। हनुमान जी महाराज जब लंका जा रहे हैं तो लंकिनी के सामने टकराना और लंकिनी को बोले, "मुद्रिका एक महाकपि।" एक मुक्का लंका मारी। मारे के बाद लंकिनी के संग जो भाव पैदा होय, वो प्रसंग के संग सत्संग के सत्संग कैसे हो समझ लो। भजन की यात्रा बजरंग बली के भजन के संग। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल रामचंद्र की जय हो। हरि सुन ले संगिया, राम बनही तोर बिगड़े का। तो भगत बना देबे का। सेवा भक्ति सिखा देबे का। बोल राजा रामचंद्र की जय, बोल उमापति महादेव की जय। मुटका एक महाकवि। एक मुटका लंकनी मारे, सब लंकनी मुटका मार पड़े, सब लंकनी पट ले गिर गे। बताथे गिरे के बाद ओकर मुंह ले खून के उल्टी आए चालू हो गे। अउ जब उठिस नहीं तो बड़ा जोरदार उठे। मानस बहुत बढ़िया बात हे, पुनि संभारि उठी सो लंका। इस प्रसंग के एक शब्द को पकड़ना, पुनि संभारि उठी सो लंका। अब लंकनी मार खाए, उठत कोन हे? खुद तो बोलो वो पथरा हो, ना हलो नहीं, डोलो नहीं, कभी देखे बार बार आ रहा हो, पता नहीं का चाहत हो, का नहीं, कुछ बोले करे। पुनि संभारि उठी सो लंका, मारिस कोन ला? बजरंग बली हा, लंकनी ला। उठिस कोन? लंका। तो लंकनी मारे तो लंका कैसे उठ जाही? पुनि संभारि, मतलब अब लंका उठत हे किहिस। अउ लंका के लिए खतरा पैदा हो गे। तो लंकनी मारे के बाद लंका में काबर खतरा तो बताइन। लंकनी, एक लंकनी पूरे लंका के बराबर रहिस हे। अउ बढ़िया बात ये, लंकनी ले एक वरदान मिले कि वो लंकनी बताइस कि जब रावण ब्रह्मा वर दीन्हा, 14 बिरंचि कहा मोहि चिन्हा, बिकल हुई तय कपि के मारे। जब जानि सुनि निसिचर संघारे, जे दिन भगवान ब्रह्मा रावण ला वरदान दे बर लंका में आए, अच्छा, रावण के क्वालिटी देख, ते अगर देवता कर जाबे तो ते मंदिर में जाबे तो तोला देवता मिलही। तोर घर में डायरेक्टली खड़े हो जाही, कहा बेटी मैं खड़े हो गया वहां, इस थोड़ी कहीं। ब्रह्मा देवता का देख, मतलब रावण ला देख, जे रावण के घर में वरदान दे बर ब्रह्मा देवता गे। त कभू कभू मोला लगथे भगवान मन कोनो अपन हाथ में घाव करे बर जबरदस्ती नहीं माने, सब अपने दे डरथे। गऊ। है जी, अब कोई नहीं मारे ना, ये मन जतका कन वरदान मिलथे, भका भका इंद्र देवता मारथे। मतलब कुल मिला के वरदान देथे, दूसरा मार खा ठेका ले दूसरा। उसने होथे। त लास्ट में इंद्र देवता, बचा ले मोर बाप, त ब्रह्मा जी, त कैसे करबो? त वरदान तो दे हे, अउ घर के भीतरी में खुसर के दे हे। त ये गलत हे नहीं, ये बता। हाँ, ऐसे सब चलेगा। लंकापति रावण को जब ब्रह्मा ने वरदान दिया, वरदान भी कैसा कि जाओ, तुम इच्छा अनुसार तुमको जो वरदान मांगे, तो रावण का मांगे जानते हो कि दशरथ के जीवन में अगर कोनो संतान हो, तो ओकर संतान में कभी भी ओकर अंश से बेटा नहीं होना चाहिए। एकर सेती भगवान राम के जन्म के लिए राजा दशरथ के संयोग के नहीं, देवता मन के द्वारा दिए गए हुए यज्ञ और यज्ञ के माध्यम से प्रसादी के कारण ही राम के जन्म होए। ठीक है, अब लंकिनी ये बताइस कि जब ब्रह्मा देवता रावण ला वरदान देके जावत रहिसे, महूं रोक परेंव, रोक के बाद भगवान ब्रह्मा ल मांगेंव, प्रभु, सब ला बांटत बांटत 10 घर के भीतरे में दूसर को के दान देता, हमू मन ला कुछ कुछ दे। त मोर ब्रह्मा देवता कहिस कि बिकल होई तैं कपि के मारे, जब कोनो बेंदरा के मार खाए ले, जब ते जमीन में गिर जा, खून के उल्टी करे चालू कर देना, तो याद रखना, ओकर बाद तोर जीवन में भाव पैदा होही कि अब रावण के लंका के निशाचर मन के विनाश होना निश्चित हे। तेकर सेती लंका उठत हे। मतलब लंकिनी को मारना मतलब लंका को मार पड़ना, ये स्वाभाविक था। अब लंका का विनाश होना निश्चित है। और इसको क्या कहा गया? बोले, तात स्वर्ग अपवर्ग सुख धरई तुलाय कान, तूल न ताहि सकल मिली, जो सुख लव सतसंग। ये सत्संग है। ऐसा सत्संग तात स्वर्ग अपवर्ग सुख, आ का प वर्ग, ठीक है। तात स्वर्ग मतलब स्वर्ग का सुख, फिर अपवर्ग मतलब आ का प वर्ग। प वर्ग काला कथे? जतका का, खा, गा, घा, मा, भा, जतका है ना, ए क से लेके ज्ञानी ज्ञाता, एमा सब व्यंजन, ठीक। आ से लेके अम, अहा तक का स्वर है। तो स्वर और व्यंजन में जो क से लेके ज्ञा तक के व्यंजन है, एमे प के वर्ग का का है? पा, फा, बा, भा, मा, पांच ठन है। अब समझना प्यारे, पांचों क्या है? बोले, मानस ने बताया, सत्संग होता कहाँ है? बोले, पापम नास्ति। पा से पापम नास्ति, फा से फलम नास्ति, बा से बंधनम नास्ति, भा से भयम नास्ति और मा से मुक्ति नास्ति। जे सबसे परे हो, वही सत्संग कर सकथे। बोल सियापति रामचंद्र की। अरे, बड़ा परिश्रम नहीं लगे, बस कुछ त्याग के जरूरत है, जेला हमन नहीं कर सकन। अउ एकर सेती गलत है, हमन कहीं बजरंग बली नहीं बन सकन, हमन ला मालूम है। हमन कतको कथा कहि डरन, तुमन कतको कथा सुन लेव, तुमन जिंदगी में सीता बन नहीं सको अउ तुमन जिंदगी में राम नहीं बन सको। हम जानत हन, बस अपन अपन सुने करो अउ जाके बाद सब ला मारना छे, गड्ढा वड्ढा पटाऊ, तहन चुप खतम। नहीं बन सके जी। रामायण वाले मन ह अतका जान क्या है, अतका कन बोलत हे, काली सुनही, काली पूछही, कोई मतलब नहीं, का कहूं, का नहीं, छोड़ ना, हमला का करना है, हमर गोबर फेंकावत हे नहीं, हमर गोदी माटी चलत हे नहीं, हमर ट्रैक्टर रेंगत हे नहीं, हमर धान बोआत हे नहीं, बस बात खतम, गेम चलत हे। तो देख, का हो सकता है बता। मैं निवेदन कर दूं, आपकी बेटी सीता बने ना बने कोई दिक्कत नहीं, तो हर रामायण वाला मन कही कि तोर बेटी सीता बनना चाहिए, मैं कथों मत बने, चलही। लेकिन तोर बेटी सीता बने ना बने, डजंट मैटर, लेकिन तुम्हारी बेटी शूर्पणखा भी नहीं बननी चाहिए। आपका बेटा राम बने ना बने कोई दिक्कत नहीं, लेकिन आपका बेटा रावण भी नहीं बनना चाहिए। लेकिन हमन नहीं समझा, नहीं समझा, अंत काबर, वो एकर सेती कि 84 लाख योनि में सबसे ज्यादा जलनखोर अगर कोई हे, त मनखे। कैसे? रामायण वाले मन बर, रामायण वाले मन जलत हे। भगवान कसम, अउ मालूम बर चल जाए कि यहाँ 17,000 में कोनो मंडली आके धनिया बोती बता। आयोजक समिति के जलत हे, नहीं जलत हे, ले बता। मंडली वाले मन बर, रामायण वाले मन बर, रामायण वाले मन जलत हे। एकर पोंगा बर चलत हे, दूसरा पोंगा वाले मन जलत हे। गलत कहा था? हाव कथी है? ओकर हार सड़वा धान लुवत के खेत के वाले मन जलत हे। अड़ोसी पड़ोसी बर, पड़ोसी पड़ोसी बर, सास बहू बर, देरानी जेठानी बर, अमीर गरीब बर, छोटे बड़े बर, भाई भाई बर, मित्र मित्र के लिए जल रहा है। सब एक दूसरे से जलत हे। अब का कर बैठे सोन पैरी रामायण सुने बर, एक आध झन कोई हे जे ईमानदारी से हाथ उठा के बता सकथे, मैं काकरो बर नहीं जलों, के लिए हाथ उठा, मैं देखना चाहता हूँ। तो पूरा गांव भर जलथो। एक नंबर गांव है फिर तुम्हारा, भगवान कसम। मैं कोशिश करहूँ कि अभनपुर क्षेत्र कलेक्टर या जो भी कलेक्टर हे, तेला तुम्हारे गांव ला बेस्ट जलनखोरी का अवार्ड मिल जाए, भगवान करे। सब झन जलथे जी, तहूँ जलथस? नहीं जलत, नहीं जलत, झन जले। मत जले कर दाई, 10-15 साल बाद तैं खुदे जले पुरतन होबे, जब तक जले का, झन जले कर, सब जले। इतना बेकार है मनखे, इतना बेकार। पूरा 84 लाख में सबसे कमती, सबसे बेकार और सबसे घटिया कोई है मनखे। कैसे? ट्रैक्टर लेथे दूसरा, हार्वेस्टर लेथे दूसरा, टेंशन होगे पड़ोसी ला, है नहीं? ट्रैक्टर लेथे वो, हार्वेस्टर लेथे वो, टेंशन होगे पड़ोसी ला। मैं ये कहूंगा, वो हार्वेस्टर लेथे ना, चार ठन लेथे ना, कोई दिक्कत नहीं। तुम्हारे गांव में लड़ाई होथे, एक काम करना, पड़ोसी का चार ठन हार्वेस्टर लेना, तुमन अपन गांव मड़ई में जाना और मड़ई में जाके मड़ई में घूम घूम के चार पांच ठन पोकलेन ले लेना। प्लास्टिक वाले ले लेबे, कुछ नहीं होय। तो ओकर चार हार्वेस्टर, तो ओकर चार पोकलेन। अब इसमें ओकर घर के हार्वेस्टर धान लुए बर जाही नहीं, त तुमन अपन पोकलेन ला निकालना और निकाले के बाद ओकर खेत के रद्दा म गड्ढा खन देना, सरा रा रा पीरी री। आज है बांस ना बजेगी। इतना कपटी है ना। हमर मन अच्छा गरवा मन हे, जे गाय अगर पेड़ा खाथे, पड़ोसी घर के गरवा अगर गली में रेंगत रेंगत जा, धुरिया चिल्लाथे, "आ, अउ खा।" तो हमन नहीं कहें वैसे। अकेले खाएंगे, भले खा खा के मर जाएंगे, लेकिन दूसरा नहीं देंगे। और जानता हूँ, मनखे कतका घटिया है। लीलावती संकेल, आखिरी बात बता दे, बात कठिन बात रखना। मनखे कतका घटिया है, सूरा ले ज्यादा बेकार है, सूरा ले। काकर ले? सूरा ले। तो सूरा जानथो? के प्रकार के जानथो? सूरा के प्रकार के जानथो? के भैया? नहीं तो पहली आते तो कांच का डर रहते, अच्छा कर सभी आते। किसी सूरा जानथो ना, सूरा के प्रकार के जानथो? तुमन दुए प्रकार के जानथो, एक ठा गांव वाले, एक ठा जंगल वाले। जंगल के बरहा कथे, गांव के मरहा कथे। ठीक है, मैं तुमला चार ठा सूरा बतात हूँ, गिनो। पहला सूरा कुकरी, पहला सूरा कुकरी। कैसे? टुकना म ढकाए कुकरी पहाती 4 बजे ढील दे और ढीले के बाद गली खोर में छोड़ दे, वो कुकरी गली में रेंग रेंग के, ठोनक ठोनक के गली कचरा साफ कर देथे। दूसरा सूरा मछरी, तरिया के पानी गंदा है, गंदगी साफ करना है, मछरी ढील दे, मछरी पूरा तरिया गंदगी साफ कर देथे। तीसरा सूरा स्वयं सूरा, एला गांव के नरवा, ढोड़गा, तरिया, परिया सब में ढील दे, सब चाकर। चौथा सबले खतरनाक का? काला बरहा, मनखे। बरहा कथे अउ। चौथा सूरा सबले खतरनाक, मनखे। कैसे? पहला सूरा कुकरी जे गली साफ करथे, दूसरा सूरा मछरी जे तरिया साफ करथे, तीसरा सूरा सूरा जे परिया साफ करथे, और चौथा सूरा मनखे, ये तीनों झन ला साफ करथे। समझा था? समझा तो समझो, तुम्हारे गांव लिखइया नहीं घूमत हे का? इतना अच्छा अच्छा बात बोले, भगवान कसम, 1000-2000 बन गइस मोला। हो गया ना नुकसान। चौथा सूरा मनखे, तीनों झन ला साफ करथे, जे दुनिया गंदगी साफ करथे, तेला मनखे मन साफ करथे। नहीं, ये है मानव। इसलिए निवेदन है, नारा लगाए से पहले अपन आप में झांक लेना कि युग युग से जग के हम सुधरेंगे, युग सुधरेगा, ये कहना अलग बात है। सुधर के पहले देख ले, ओकर बाद बोले चालू करना। निवेदन, मानस की इतनी अच्छी तैयारी आदरणीय परिवार ने की, और आप सब बड़ी तन्मयता के संग सुन रहे हैं, तो मैं बस इतना कह के अपनी वाणी को विराम दूं। कभी वो मौका मिलही, काकरो का छट्ठी वट्ठी में तो बुलाओ, का मन के छट्ठी वट्ठी में। अब सबसे सस्ता मंडली हन हमन, तो लेकर छट्ठी हो गई, हो गई। नहीं होती तो हमन ला बुलाए रहते हो कहा। ज्यादा पैसा नहीं लगे, बस 17-18 हजार ना जाते। ठीक है, चलिए, आइए, भजन के संग उसके बाद इसमें सादर विदा होगा। कि नवा नवा हंसिया के नवा नवा भेंट, जिया जागत रहो तो करो भेंट, बोल सियापति रामचंद्र की जय। बोल सिया रामचंद्र की जय हो। बोल रामचंद्र की, बोल उमापति महादेव की जय हो। बोल जय श्री राम। कोनो समझाना रहिथे तो देथन हमन समझाइश, कोनो जब समझाना रहिथे तब हमन देथन समझाइश। एक देशभक्ति गीत के आयोजक समिति करे फरमाइश, गुरुदेव, आयोजक समिति करे फरमाइश। 26 जनवरी आने वाला है, जो देशभक्ति से ओतप्रोत, और ये पहली गांव है गुरुदेव, जहाँ पे होली गीत और जस गीत के